अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। आज इंशाअल्लाह अज़्ज़ा वजल सूरतुल क़सस का रुकू नंबर 8 की तिलावत करूँगा। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। इन्न क़ारून कान मिन क़ौमि मूसा फबग़ा अलैहिम व आतैनाहु मिनल कुनूज़ मा इन्न मफ़ातिहहु लतनूअ बिलउस्बति उलिल क़ुव्वह इज़ क़ाल लहु क़ौमुहु ला तफ़रह इन्नल्लाह ला युहिब्बुल फ़रिहीन। वब्तग़ फ़ीमा वला तंस नसीबक मिनद दुनिया व अहसिन कमा अहसनल्लाहु इलैक वला तब्तग़िल फसाद फिल अर्द इन्नल्लाह ला युहिब्बुल मुफ़्सिदीन। क़ाल इन्नमा ऊतीतुहु अला इल्मिन इंदी अवलम यअलम अन्नल्लाह क़द अहलक मिन क़ब्लिही मिनल क़ुरूनि मन हुवा अशद्दु मिन्हु क़ुव्वतन व अक्सर जमआ वला युस्अलु अन ज़ुनूबिहिमुल मुजरिमून। फ़ख़रज अला क़ौमिही फ़ी ज़ीनतिही क़ाल الذين يريدون الحياة الدنيا يا ليت لنا مثل ما أوتي قارون يا ليت لنا مثل ما أوتي قارون إنه لذو حظ عظيم। وقال الذين أوتوا العلم ويلكم ثواب الله خير لمن آمن وعمل صالحا ولا يلقاها إلا الصابرون। فخسفنا به وبداره الأرض فما كان له من فئة ينصرونه من دون الله وما كان من المنتصرين। وأصبح الذين تمنوا مكانه بالأمس يقولون ويك أن الله يبسط الرزق لمن يشاء من عباده ويقدر لولا أمن الله علينا لخسف بنا وكأنه لا يفلح